केमिस्ट्री क्लास 9 बाप टियों सबक 9 हिस्सो टियों एक्सरसाइज डिटेल्ड क्वेश्चंस आवां केमिस्ट्री जो उस्ताद नजीउल्लाह चन्ना अवां के सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार असां जो के लेक्चर जो मौजू आहे मश्क एक्सरसाइज जो हिस्सो आहे डिटेल्ड क्वेश्चंस। सेक्शन ए ऐं बी असां अॻु करे आया आहियूं जिन में असां सेक्शन ए में कया हुयासीं एमसीक्यूज़, सेक्शन बी में असां कयासीं शॉर्ट क्वेश्चंस, सेक्शन सी में आहिनि असांजा डिटेल्ड क्वेश्चंस जेकी 6 आहिनि ऐं हर हिकु सवाल खे असां डिटेल में जवाब ॾींदा हलंदासीं। सवाल नंबर पहिरियों आहे डिस्कस इन डिटेल द लॉन्ग फॉर्म ऑफ पीरियडिक टेबल। डिघी पीरियडिक टेबल खे डिटेल में डिस्कस कयो। The modern periodic table is also known as the long form of periodic table. Modern periodic table खे ई long form of periodic table चयो वेंदो आहे। A modern periodic table is the arrangement of elements in the increasing order of atomic number in a tabular form. Modern periodic table जेका आहे उहा आंसरनि जी अहिड़ी तरतीब आहे जंहिंमें आंसरनि खे वधंदड़ एटमी नंबर जे लिहाज़ खां हिकु टेबल में रखियो वियो आहे। Characteristics of the long form of periodic table. In a long form periodic table, elements are arranged in increasing order of their atomic number. Long form of periodic table में आंसरनि खे उन्हनि जे वधंदड़ एटमी नंबर जे लिहाज़ खां रखियो वियो आहे। जंहिंजो एटमी नंबर 1 आहे उनखे पहिरें नंबर ते, जंहिंजो एटमी नंबर 2 आहे उनखे ॿिए नंबर ते, जंहिंजो एटमी नंबर 3 आहे उनखे 3 नंबर ते रखियो वियो आहे। The vertical columns in the periodic table is called groups. उमूदी जेके खाना आहिनि या कतारूं आहिनि आंसरनि जूं उन्हनि खे ग्रुप सॾियो वियो आहे। एंड हॉरिजॉन्टल रोज़ आर कॉल्ड पीरियड्स ऐं उफ़क़ी जेके लाइनूं आहिनि कतारूं आहिनि आंसरनि जूं उन्हनि खे पीरियड सॾियो वियो आहे। There are 7 periods and 18 groups in the long form periodic table. Long form of periodic table में 18 ग्रुप आहिनि टोटल ऐं 7 जेके आहिनि पीरियड आहिनि। Groups are denoted by Roman numbers. ग्रुपनि खे रोमन अंगनि में ज़ाहिर कयो वियो आहे। In a long form periodic table, elements are arranged in S, P, D and F blocks. Long form of periodic table में आंसरनि खे चइनि ब्लॉकनि में S, P, D, F में विरायो वियो आहे। The number of valence electrons of elements show periodicity and chemical properties show the correspondence periodicity. आंसरनि जा जेके वैलेंस इलेक्ट्रॉन आहिनि उहे पीरियडिसिटी दोहरियत खे ज़ाहिर कनि था ऐं कीमियाई ख़ासियतूं जेके आहिनि उहे वरी लाॻापियल दोहरियत खे ज़ाहिर कंदियूं आहिनि। इनर्ट गैसेस आर प्लेस्ड ऑन द एक्सट्रीम राइट साइड ऑफ द पीरियडिक टेबल। जेकी गैरामिल गैसूं आहिनि जिन खे नोबल गैसूं पिणु सॾियो वियो आहे उन्हनि खे पीरियडिक टेबल जे सॼे आख़िरी हिसे में आख़िरी ग्रुप में रखियो वियो आहे। सवाल नंबर 2 आहे त पीरियडिक टेबल जी SPDF ब्लॉक्स में जेका विरासत आहे उनखे डिटरमाइन कयो। असांखे ख़बर आहे त एलिमेंट्स आर ग्रुप्ड इन ब्लॉक्स ऑन द बेसिस ऑफ वैलेंस इलेक्ट्रॉन्स। आंसरनि खे ब्लॉकनि में वैलेंस इलेक्ट्रॉन जे बुनियाद ते विरायो वियो आहे। दैट विच ऑर्बिटल इज़ फिल्ड बाय देम। त कहिड़ो ऑर्बिटल जेको आहे सो उहे वैलेंस इलेक्ट्रॉन फिल कनि था। मिसाल जे तौर ते जेकॾहिं हिकिड़ा आंसर आहिनि जिन जो वैलेंस इलेक्ट्रॉन एस ऑर्बिटल खे फिल कंदो त उन्हनि खे एस ब्लॉक जा आंसर चयो वेंदो ऐं जेकॾहिं वरी के वैलेंस इलेक्ट्रॉन कुझु आंसरनि जा पी ऑर्बिटल खे फिल था कनि त उन्हनि आंसरनि खे असां पी ब्लॉक में शामिलु कयो आहे। ॿिया आंसर वरी अहिड़ा आहिनि जिन जा वैलेंस इलेक्ट्रॉन वञी डी ऑर्बिटल खे फिल कंदा आहिनि त उन्हनि खे डी ब्लॉक जा आंसर सॾियो वञे थो ऐं ईअं वरी ॿिया आंसर आहिनि जिन खे चयो वञे थो एफ ब्लॉक एलिमेंट, यानी उन्हनि जा जेके वैलेंस इलेक्ट्रॉन आहिनि उहे एफ ब्लॉक खे फिल कंदा आहिनि। द मॉडर्न पीरियडिक टेबल इज़ सब डिवाइडेड इनटू 4 ब्लॉक्स। असांजी जेका जदीद पीरियडिक टेबल आहे उहा 4 ब्लॉकनि में विरायल आहे। एस ब्लॉक ग्रुप जेको आहे उहो ग्रुप 1 ऐं ग्रुप 2 वारा जेके आंसर आहिनि उन्हनि खे एस ब्लॉक एलिमेंट चयो वेंदो आहे। पी ब्लॉक वारा जेके आंसर आहिनि उहे दीज एलिमेंट्स फ्रॉम ग्रुप 13 टू ग्रुप 18 आर पी ब्लॉक एलिमेंट्स। जेको ग्रुप 13 आहे वेंदे ग्रुप 18 ताईं इहे जेके सभु ग्रुप थी विया 13, 14, 15, 16, 17, 18 इन्हनि खे पी ब्लॉक जा आंसर चयो वेंदो आहे। ऐं ईअं वरी डी ब्लॉक आहे
The transition metals that lie in group 3 to group 12 are D block elements. ट्रांज़िशन जेके धातु आहिनि पिरंदड़ गिरंदड़ वेलेंसी वारा धातु जेके ग्रुप 3 खां ग्रुप 12 जे विच वारा आहिनि, टियों चोथों पंजो वेंदे 12 ताईं, उहे डी ब्लॉक जा आंसर आहिनि. एफ ब्लॉक, दी इनर ट्रांज़िशन एलिमेंट्स आर एफ ब्लॉक एलिमेंट्स. जेकी अंदरियां ट्रांज़िशन एलिमेंट्स आहिनि लेंथेनाइड ऐं एक्टिनाइड सीरीज़ वारा आंसर उहे एफ ब्लॉक एलिमेंट्स सॾिबा आहिनि. सवाल नंबर 3 आहे आइडेंटिफाई द इलेक्ट्रॉनिक कॉन्फ़िगरेशन ऑफ द फॉलोइंग एलिमेंट्स. हिननि आंसरनि जी इलेक्ट्रॉनिक कॉन्फ़िगरेशन आइडेंटिफाई कयो. सोडियम, कैल्शियम, फ्लोरीन ऐं सिलिकॉन जी. असां पंहिंजो पुराणो तरीक़ो इस्तेमालु कंदासीं. पीरियडिक टेबल खे ॾिसंदे हिननि जी इलेक्ट्रॉनिक कॉन्फ़िगरेशन जेका आहे उहा लिखूं. सोडियम आहे वेंदे तव्हांजी हीअ 11 नंबर ते. इन जे करे ही एस ब्लॉक आहे, ही बी पी ब्लॉक आहे, ही डी आहे, ही एफ आहे. सो हितां खां शुरूआत असां कयूं त हे थी वियो 1s1 1s2, वरी 2s1 2s2 2p6 3s1. हाणे इहा आहे सोडियम जी इलेक्ट्रॉनिक कॉन्फ़िगरेशन 1s2 2s2 2p6 3s1. कैल्शियम खे असां ॾिसूं त पीरियडिक टेबल में 20 नंबर ते पियो आहे, यानी 1s2 बि थी वेंदो पूरो, 2s2 बि थी वेंदो, 2p6 बि थी वेंदो, ऐं वरी असांजो 3s2 बि थींदो, 3p6 बि थींदो, 4s1 हे 4s2 एसी ताईं कैल्शियम जी इलेक्ट्रॉनिक कॉन्फ़िगरेशन थींदी. 1s2 2s2 2p6 3s2 3p6 ऐं 4s2. फ्लोरीन आहे उहो आहे 9 नंबर ते, त यानी 1s2 पूरो फिल थींदो, 2s2 थींदो, 3p हितां खां शुरूआत कंदासीं 3p1 3p2 3p3 3p4 3p5. इहा आहे फ्लोरीन जी इलेक्ट्रॉनिक कॉन्फ़िगरेशन 1s2 2s2 2p5. आख़िरी आहे सिलिकॉन. सिलिकॉन ही 14 नंबर ते आहे, त यानी 1s2 पूरो थी वियो, 2s2 बि थींदो, 2p6 बि थींदो, 3s2 बि थींदो, बाक़ी 4 जेको असांजो आहे पंहिंजो 3p उहो थींदो 3p1 3p2. सिलिकॉन 1s2 2s2 2p6 3s2 3p2. इहा हिननि जी इलेक्ट्रॉनिक कॉन्फ़िगरेशन आहे. सवाल नंबर 4 आहे डिटरमिन द लोकेशन ऑफ फैमिलीज़ ऑन पीरियडिक टेबल. पीरियडिक टेबल में जेके आंसरनि जूं फैमिलीज़ आहिनि उन्हनि जी लोकेशन वाज़िह कयो. रिमेंबर दैट मेंडलीव अरेंज द पीरियडिक टेबल so that elements with the most similar properties were placed in the same group. तव्हांखे इहो यादि हूंदो त मेंडलीव जेका पीरियडिक टेबल जी अरेंजमेंट कई हुई उहा अहिड़ी कई हुई जंहिंमें आंसर हिक जहिड़ियुनि ख़ासियतुनि वारा साॻे ई ग्रुपनि में अची पिया वञनि. ग्रुप 1A is also known as alkali metals. ग्रुप 1A जेको आहे इनखे असां alkali metals पिणु सॾींदा आहियूं. Although most metals tend to be very hard, these metals are actually soft and can be easily cut. जेतोणीकि ॿिया जेके धातु आहिनि सभई उहे तमामु घणा सख़्तु थींदा आहिनि, पर ही जेके आहिनि अल्कली मेटल्स इहे सॉफ्ट थींदा आहिनि ऐं इन्हनि खे वरी आसानी सां चाकूअ सां असां कटे बि सघूं था. लिथियम खे तव्हां जेकॾहिं हथ में खणोसि ऐं उनखे चाकूअ सां कटियो त सूफ़ वांगुरु उहो कटिजी वेंदो. हाणे पहिरीं फैमिली जेका आहे उहा ही आहे जंहिंखे अल्कली मेटल्स सॾिबो आहे. ग्रुप 2A is also called the alkaline earth metals. ग्रुप 2A ही वारो जेको आहे इनखे असां अल्कलाइन अर्थ मेटल्स पिणु सॾींदा आहियूं. Once again, because of their similarities in electron configuration, these elements have similar properties to each other. इन्हनि जी पाण में इलेक्ट्रॉनिक कॉन्फ़िगरेशन जेका आहे उहा हिकु जहिड़ी आहे, इन जे करे हिननि जूं जेके ख़ासियतूं आहिनि आंसरनि जूं उहे बि पाण में हिकु जहिड़ियूं आहिनि. द सेम पैटर्न इज़ ट्रू फॉर अदर ग्रुप्स ऑन द पीरियडिक टेबल. इहो साॻियो ई तरीक़ेकार हिननि ॿियनि ग्रुपनि लाइ बि तव्हां अप्लाई करे सघो था त हिन ग्रुप में आंसर पाण में हिकु जहिड़ा आहिनि, हिन ग्रुप में आंसर पाण में हिकु जहिड़ा आहिनि. छो हिकु जहिड़ा आहिनि? छो त हुननि जी इलेक्ट्रॉनिक कॉन्फ़िगरेशन हिकु जहिड़ी आहे. रिमेंबर, फैमिली इज़ आल्सो नेम्ड आफ्टर द नेम ऑफ टॉप मोस्ट एलिमेंट इन अ ग्रुप. तव्हांखे हीअ ॻाल्हि बि यादि रखणु घुरिजे त फैमिली जेका आहे उहा असां कंहिं बि ग्रुप जे मथे मथे आंसर जे नाले सां पिणु सॾींदा आहियूं. मिसाल जे तौर ते हीअ जेका आहे इनखे असां बोरान फैमिली सॾींदा आहियूं, हिन ग्रुप खे कार्बन फैमिली सॾींदा आहियूं, हिन ग्रुप खे नाइट्रोजन फैमिली सॾींदा आहियूं, हिन ग्रुप खे ऑक्सीजन फैमिली सॾींदा आहियूं. इहो तव्हांखे यादि हुजणु घुरिजे. ग्रुप 7A आर 17 सतों जेको ग्रुप आहे ए वारो या 17
are also called as halogens. इन्हनि खे halogens पिणु चयो वेंदो आहे. This group contain very reactive non-metal elements. इन ग्रुप में तमामु तेज़ गैर धातु जेकी तमामु तेज़ आमिल थींदा आहिनि उहे मौजूदु हूंदा आहिनि. The noble gases are in group 8A. 8A ग्रुप में noble gas family आहे. These elements also have similar properties to each other. इन्हनि अंसरनि जूं बि हिक ॿिए सां ख़ासियतूं मिलंदड़ जुलंदड़ आहिनि. The most significant property being that they are extremely unreactive. वॾे में वॾी जेका ख़ासियत इन्हनि जी पाण में मिलंदड़ आहे उहा हीअ आहे त इहे इंतिहाई गैरामिल हूंदा आहिनि. Rarely forming compounds. इहे ॾुखियाई सां के मुरकब ठाहींदा आहिनि, न त इहे आज़ादु अकेला हूंदा आहिनि. We will learn the reason for this later. असां इन जो सबबु जेको आहे अॻिते हली करे उहो पढ़ंदासीं. When we discuss how compounds form, जॾहिं असां इहो पढ़ियोसीं त मुरकब छो ठहंदा आहिनि या कीअं ठहंदा आहिनि. The elements in this group are also gases at room temperature. हिन ग्रुप जा जेके अंसर आहिनि उहे जेको असांजो रूम टेम्परेचर आहे उन ते गैशियस हालत में मिलंदा आहिनि. हाणे फैमिलीज़ जेके थी वियूं उहे तव्हां ॾिसी सघो था त इहे पहिरीं फैमिली आहे अल्कली मेटल्स, ॿी आहे अल्कलाइन अर्थ मेटल्स, ही सभु ट्रांज़िशन मेटल आहिनि. हीअ तव्हांजी बोरॉन फैमिली, कार्बन फैमिली, नाइट्रोजन फैमिली, ऑक्सीजन फैमिली. हीअ आहे हेलोजन फैमिली, लूण ठाहींदड़ ख़ानदान. हीअ आहे नोबल गैस फैमिली. सवाल नंबर 5 आहे डिस्कस दैट मेंडलीव पीरियडिक लॉ प्रोवाइड अ बेस फॉर मॉडर्न पीरियडिक टेबल. इहो बहस कयो त मेंडलीव पीरियडिक टेबल मॉडर्न पीरियडिक टेबल जे लाइ बुनियादु फ़राहम कयो. Mendeleev's periodic law was a significant milestone in the development of the modern periodic table. असांखे इहा त ख़बर आहे त मेंडलीव जो जेको पीरियडिक लॉ हुयो उहो मॉडर्न पीरियडिक टेबल जे लाइ तमामु घणो अहम हिकिड़ो माइलस्टोन हुयो. He arranged the elements in the table based on their atomic mass. हिन अंसरनि खे उन्हनि जे एटमी मायनि जे बुनियाद ते हिकिड़ी टेबल में रखियो and chemical properties ऐं कीमियाई ख़ासियतुनि जे बुनियाद ते. And he noticed that the properties of elements repeat in a periodic manner. ऐं हिन इहो नोटिस कयो त अंसरनि जूं जेके ख़ासियतूं आहिनि उहे हिकिड़े पीरियडिक मैनर में पीरियडिक तरीक़े सां पाण खे रिपीट कनि थियूं. Mendeleev's periodic law provided a foundation for the development of the modern periodic table. Mendeleev जे पीरियडिक लॉ मॉडर्न पीरियडिक टेबल जी वाधवीत जे लाइ उन जी डेवलपमेंट जे लाइ बुनियादु फ़राहम कयो. Which is based on the atomic number of elements. उहा मॉडर्न पीरियडिक टेबल वरी अंसरनि जे एटमी नंबर जे बुनियाद ते ठहियल आहे. The modern periodic table has evolved to include more elements. मॉडर्न पीरियडिक टेबल इर्तिका करे नवनि अंसरनि खे जॻह पिणु ॾिनी आहे. And it has been modified to reflect new discoveries. ऐं इनखे ईअं सुधारियो वियो आहे त इहा नवनि ईजाद थींदड़ अंसरनि खे पिणु रिफ्लेक्ट करे थी. And advancement in our understanding of the properties of elements. ऐं अंसरनि जी ख़ासियतुनि जी जेका असां वारी अंडरस्टैंडिंग आहे उन में पिणु वाधारो कंदी रहे थी. However, the basic principles of Mendeleev periodic law still form the basis of the modern periodic table. इन हूंदे सभिनी ॻाल्हियुनि जे हूंदे बि जेको मेंडलीव पीरियडिक लॉ जो बुनियादी उसूल आहिनि उहे असांजी मॉडर्न पीरियडिक टेबल जो बुनियादु ठाहिनि था. फॉर एग्ज़ाम्पल द अरेंजमेंट ऑफ एलिमेंट्स इन द पैटर्न ऑफ ग्रुप्स. मिसाल जे तौर ते अंसरनि खे जीअं असां ग्रुपनि में विराए रखियो आहे इहो असुल में ख़्यालु असांजो मेंडलीव वारी जेका विरासत हुई ग्रुपनि वारी उन मंझां ई असां इहो खयो आहे. His work helped to organize and explain the behavior of elements. हिन जे ई कमु असांजी मदद कई त अंसरनि जो बिहेवियर ऐं उन्हनि खे तरतीब ॾियणु कहिड़े तरीक़े सां ॾिजे. And it continues to be an important part of our understanding of chemistry today. ऐं मेंडलीव वारी विरासत केमिस्ट्रीअ जी अॼोकी जेका सम्झ ऐं इल्मु आहे उन में बि अहम किरदारु पंहिंजो रखे थी. सवाल नंबर 6 आहे एक्सप्लेन हाउ शील्डिंग इफेक्ट इन्फ्लुएंस द पीरियडिक ट्रेंड्स. इहो वाज़ियो कयो त शील्डिंग इफेक्ट ॿियनि पीरियडिक ट्रेंड्स ते कीअं थो असरु विझे.
Shielding effect is the phenomena of the atomic world where the valence electrons are shielded from the attraction towards the nucleus of an atom. शील्डिंग इफेक्ट जेको आहे उहो एटमी दुनिया जो उहो मंज़र आहे जिते असां ॾिसंदा आहियूं त वैलेंस इलेक्ट्रॉन एटम जी मर्कज़ जी अट्रैक्शन खां कीअं पाण खे बचाईंदा आहिनि. As we know that shielding effect is the resistance to the attraction of electron towards the nucleus. असांखे इहा ख़बर आहे त शील्डिंग इफेक्ट जेको आहे उहो रेज़िस्टेंस जो नालो आहे, उहो रुकावट जो नालो आहे त इलेक्ट्रॉन पंहिंजे मर्कज़ खां परे कीअं बचनि. This increases down the group as the atomic radii also increases. जीअं हेठि हलण सां एटॉमिक रेडाई एटमी नीमकतुर वधे थो, तीअं हेठि हलण सां शील्डिंग इफेक्ट पिणु वधे थो. This effect is due to the core electrons only. इहो जेको शील्डिंग इफेक्ट वारो असर आहे उहो कोर इलेक्ट्रॉन्स जे करे पैदा थींदो आहे. जेतिरा कोर इलेक्ट्रॉन्स वधीक हूंदा ओतिरो शील्डिंग इफेक्ट वधीक हूंदो. The electrons present in the middle of the nucleus and valence electrons act as shields. जेकी न्यूक्लियस जे वेझो जेके विच वारा इलेक्ट्रॉन मौजूदु हूंदा आहिनि उहे ऐं ॿिया जेके वैलेंस इलेक्ट्रॉन हूंदा आहिनि जेके ॿियनि इलेक्ट्रॉननि खे रिपेल कंदा आहिनि उन जे करे शील्डिंग इफेक्ट जेको आहे उहो वधंदो आहे. दिस लोअर्स द इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज. इहे जेके विच वारा इलेक्ट्रॉन आहिनि ऐं जेके वैलेंस इलेक्ट्रॉन हिक ॿिए खे जेके परे धिकनि था इहे इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज खे घटि कंदा आहिनि. हाणे हितां ई हिकिड़ी ॻाल्हि ख़बर पवे थी त इहो जेको शील्डिंग इफेक्ट आहे उहो कीअं इफेक्टिव न्यूक्लियर चार्ज खे बि घटि करे थो. ऐं हीउ जेको इफेक्ट आहे उहो हेठियां जेके पीरियडिक ट्रेंड्स आहिनि उन्हनि जे लाइ असां ॾिसूं था त कीअं उन्हनि ते असरु विझे थो. मोर शील्डिंग जेकॾहिं शील्डिंग इफेक्ट वधे थो त लेस इलेक्ट्रोनेगेटिविटी खे घटि कंदो. मोर शील्डिंग इफेक्ट हूंदो त लेस इलेक्ट्रॉन एफिनिटी थी वेंदी एंड लेस आयोनाइज़ेशन एनर्जी थी वेंदी. शील्डिंग इफेक्ट जेतिरो वधीक हूंदो त आयोनाइज़ेशन एनर्जी ओतिरी घटि लॻंदी. शील्डिंग इफेक्ट जो वधीक हूंदो त ॿाहिरां इलेक्ट्रॉन लूज़ हूंदा, आयोनाइज़ेशन एनर्जी थोरी लॻंदी त उहे इलेक्ट्रॉन असां ॿाहिरि रिमूव करे सघूं था एटम खां. इलेक्ट्रॉन एफिनिटी बि घटि ख़ारिज थींदी. शील्डिंग इफेक्ट वधीक आहे त माना शेल्स वधीक आहिनि, तमामु घणा आहिनि शेल्स, त मर्कज़ खां जेको आहे सो ॿाहिरां इलेक्ट्रॉन परे आहिनि. हाणे उन में जो इलेक्ट्रॉन एड कंदासीं त इलेक्ट्रॉन एफिनिटी जेका आहे सो उहा घटि ख़ारिज थींदी. मोर शील्डिंग आहे जेकॾहिं त अल्कली अर्थ मेटल्स बिकम्स मोर रिएक्टिव एज़ वी मूव डाउन. शील्डिंग इफेक्ट वधंदो वेंदो त हेठि अचो त अल्कली अर्थ मेटल्स जेके आहिनि वधीक रिएक्टिव थींदा वेंदा आहिनि. मोर शील्डिंग आहे जेकॾहिं हेलोजन्स बिकम मोर रिएक्टिव एज़ वी मूव अपवर्ड. हाणे जीअं असां मथे था हलूं त जेको शील्डिंग इफेक्ट आहे उहो मथे हलण सां छा थींदो वेंदो त उहो घटिजंदो वेंदो आहे त हेलोजन्स जेके आहिनि उहे वधीक रिएक्टिव थींदा वेंदा आहिनि. तंहिंजे करे हिते असां मोर शील्डिंग न ॾियूंसि, हिते असां लेस शील्डिंग लिखूंसि त इहो वधीक करेक्ट थींदो. सो हिते तव्हां सम्झो त मोर कोन्हे को पर लेस आहे. तंहिंजे करे असां हिकिड़ो तीर था ॾियूं जंहिंजो डाउनवर्ड डायरेक्शन आहे. लेस शील्डिंग माना तव्हां जीअं जीअं मूव अपवर्ड थींदो त हेलोजन्स तव्हांखे वधीक रिएक्टिव मिलंदा. हिते असांजो अॼोको लेक्चर पुॼाणी ते पहुचे थो. वरी हाज़ुर थींदासीं नए लेक्चर सां गॾु.